This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। आज रायपुर म कांग्रेस के राज्यसभा सांसद विवेक तन्खा अउ वरिष्ठ नेता प्रमोद कृष्णन ह प्रेस वार्ता लेके भूपेश सरकार के करेन तारीफ अउ किहिन कि अवइया चुनाव म ये दारी कांग्रेस ह भारी बहुमत से फिर से सरकार बनाही। कांग्रेस के राज्यसभा सांसद विवेक तन्खा अउ आचार्य प्रमोद कृष्णन मन आज पत्रकार वार्ता में राज्य सरकार के कामकाज के तारीफ करीन। विवेक तन्खा के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ के जमीन से उनकर बहुत गहरा लगाव हे। इहां कतको घांव कांग्रेस के कार्यक्रम में ओहा आ चुके हे। उनकर कहना रहिसे कि राज्य सरकार मुख्यमंत्री भूपेश बघेल के नेतृत्व में विकास के काम ला जइसन करत हे, अवइया चुनाव के बाद घलो ओही के सेती सरकार बनाए में मदद मिलही। हम मध्य प्रदेश जीत रहे हैं, हम इसलिए जीत रहे हैं कि 18 साल का जो एंटी इनकम्बेंसी है, अब उनके चेहरों में दिखने लगा है। ये मैं नहीं बोल रहा हूं, ये मध्य प्रदेश की जनता बोल रही है। ये मैं नहीं बोल रहा हूं, बीजेपी की लीडर्स की शक्लें बोल रही हैं। जो उनके फेसेस में आप चिंता की रेखा देखोगे ना, उससे आपको समझ आएगा कि अब मध्य प्रदेश उनके हाथों से बाहर है। दूसर कोति आचार्य प्रमोद कृष्णन के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ ओहा पहली घांव आए हे, फिर इहां कांग्रेस सरकार के कामकाज ले पहिली ले ही परिचित हवंय। उनकर कहना रहिसे कि सरकार के कामकाज के सेती अवइया चुनाव म कांग्रेस ला भारी सफलता मिले के उम्मीद हे। छत्तीसगढ़ के लोगों से मिलकर के जो मुझे फीडबैक मिला है, मुझे लगता है कि यहाँ के लोग सरकार के कामकाज से संतुष्ट हैं। बाकी पार्टी के जो वरिष्ठ नेता हैं, यहाँ के आदरणीय मुख्यमंत्री, प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष, ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के प्रभारी कुमारी शैलजा जी और पूरा कांग्रेस का जो परिवार है, वो उसकी जब चुनाव होगा, उसकी रणनीति बनाएंगे, तो उस पर अगर कहीं कोई शिकायत है, उसको दूर करने की कोशिश की जाएगी। कांग्रेस के सभी नेताओं को साथ लेकर के कांग्रेस चुनाव में उतरेगी और मेरा भरोसा है, मेरा विश्वास है कि कांग्रेस अच्छा प्रदर्शन करेगी और दोबारा पूर्ण बहुमत की सरकार छत्तीसगढ़ में बनेगी। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ के संगे संग कांग्रेस ला दूसर राज्य म घलो कामयाबी मिलही, काबर कि पाछू दिन म राहुल गांधी के पूरा भारत जोड़ो यात्रा बहुत ज्यादा सफल होए रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के पूर्व गृह मंत्री ननकीराम कंवर ह आज चक्का जाम करिन। ओकर कहना हवे कि चांपा जांजगीर जिला के उरगा म राष्ट्रीय राजमार्ग के सड़क के चौड़ीकरण ले लोगन मन ल मुआवजा नइ मिलत हवे। जांजगीर चांपा जिला म उरगा अउ चांपा के बीच म राष्ट्रीय राजमार्ग बनाए के सेती लोगन मन के घर ल तोड़े के कार्रवाई करे जात हे। फेर मुआवजा के बात अभी तक के तय नइ होए हे। इही मुद्दा ल लेके प्रदेश के पूर्व गृह मंत्री ननकीराम कंवर ह आज उरगा चांपा मार्ग म धरना प्रदर्शन करिन अउ स्थानीय लोगन के साथ मिलके चक्का जाम घलो करिन। उनकर कहना रहिसे कि पहिली प्रशासनिक अमला ल मुआवजा के मामला ल तय करना चाही। ए धरना प्रदर्शन म स्थानीय भाजपा नेता मन घलो ननकीराम कंवर के साथ म शामिल होइन अउ ओमन मन के कहना रहिसे कि लोगन मन ल जब तक के मुआवजा संतोषजनक ढंग से नहीं मिल जाही, तब तक के मकान तोड़े के कार्रवाई का विरोध करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत आज राजनांदगांव जिला म 23 जोड़ा मन के होइस सामूहिक विवाह। ये जोड़ा मन ला 50-50 हजार रुपए के उपहार घलो दे गिन। खर्चीली शादी ला रोके के उद्देश्य से अउ दहेज के कुप्रथा ला समाप्त करे के उद्देश्य से राजनांदगांव म आज सामुदायिक भवन म 23 जोड़ा मन के सामूहिक विवाह संपन्न कराए गिस। ये आयोजन महिला और बाल विकास विभाग डहार ले करे गे रिहिस हे। ए संबंध में महिला बाल विकास विभाग के जिला अधिकारी गुरप्रीत कौर ह बताइन कि मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत पहिली 21,000 रुपए के सहायता दे जात रिहिस हे, जउन ला बढ़ा के 50,000 रुपया कर दे गे हे। एमा 25,000 रुपए के गृहस्थी के सामान घलो शामिल हे। महिला बाल विकास विभाग द्वारा आज शहर की और राजनांदगांव ग्रामीण क्षेत्र की कुल 23 जोड़ों का विवाह हो रहा है, जिसमें चार बौद्ध जोड़े भी शामिल हैं। और जैसा आप सबको पता है कि अभी जो मुख्यमंत्री कन्या विवाह योजना की राशि दुगनी कर दी गई है और अब 25,000 के स्थान पर 50,000 की राशि का प्रावधान है, जिसमें 21,000 रुपये उनको चेक के माध्यम से दिया जा रहा है और बाकी जो विवाह आयोजन और इसमें हम उनको 15,000 की जो उनके लिए उपहार सामग्री है और इसके अलावा श्रृंगार सामग्री हम उनको क्रय करके दे रहे हैं। जिला महिला बाल विकास अधिकारी के कहना रहिसे कि 23 जोड़ा मन के जउन विवाह कराए गे हे, ओमा 19 जोड़ा मन के विवाह हिंदू पद्धति से कराए गिस, उहें चार जोड़ा मन के विवाह बौद्ध पद्धति से कराए गिस। अइसने आयोजन जिला के अउ दूसर-दूसर गांव अउ तहसील म घलो अवइया दिन म करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर ले शुरू होवइया विप्र स्वाभिमान यात्रा के सरायपाली म जोरदार स्वागत होइस। एकर संयोजक पुरंदर मिश्रा कहिन कि महासमुंद जिला के जम्मो विकासखंड म होही बैठक अउ दूसर कार्यक्रम। प्रदेश म ब्राह्मण मन के स्वाभिमान ला जगाए के उद्देश्य से आज उत्कल ब्राह्मण समाज डहार ले विप्र स्वाभिमान यात्रा निकाले गिस। ए यात्रा ह रायपुर ले शुरू होके सरायपाली पहुंचिस। इहां सरायपाली म अलग-अलग ब्राह्मण समाज के लोगन मन यात्रा में शामिल पदाधिकारी मन के स्वागत करिन। यात्रा के संयोजक संरक्षक उत्कल ब्राह्मण समाज डहार ले पुरंदर मिश्रा ह बताइन कि ब्राह्मण मन के स्वाभिमान ला जगाए बर ए यात्रा के आयोजन करे गे हे। विप्र स्वाभिमान यात्रा आज रायपुर से 8 बजे जगन्नाथ मंदिर में पूजा पाठ करके निकला है। पिथौरा, बसना होके सरायपाली पहुंचे हैं। आज भव्य स्वागत हुआ है। यात्रा का मतलब एक ही है कि हम ब्राह्मणी स्वाभिमानी हैं। हमारा स्वाभिमान थोड़ा सा ढीला हो गया है, हम सुस्त पड़ गए हैं। उसको जागृत करने के लिए ये स्वाभिमान यात्रा निकला है। ब्राह्मणत्व बचाने के लिए स्वाभिमान यात्रा निकला है। हमारे ब्राह्मणों को कुरीति को दूर करने के लिए निकला है। ब्राह्मण का यात्रा निकला है बदखर्ची को कम करने के लिए, मृताह कर्म में जो बेफजूल खर्चा उसको कम करने के लिए, शादी ब्याह में जो बेफजूल खर्च होता है उसको कम करने के लिए। उनकर कहना रिहिस कि अवइया दिन म सरायपाली के अलावा पिथौरा, बसना, सारंगढ़, रायगढ़ जइसन अलग-अलग विकासखंड अउ तहसील म ब्राह्मण समाज मन के बैठक लेकर के ओमन के संग आगू के रणनीति ऊपर विचार करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के देवभोग में करंट लगे ले एक झन लाइटमैन के होगे मौत, पुलिस ह करत हवे जांच। गरियाबंद जिला के देवभोग इलाका म विद्युत वितरण केंद्र में लापरवाही के सेती एक ठेका मजदूर के मौत हो गिस। ए विषय म सहायक अभियंता यशवंत ध्रुव ह बताइन कि 11 किलोवाट के लाइन में मरम्मत के काम करे बर एक ठेका मजदूर ल चढ़ाए गे रिहिस हे। फेर ओखर काम पूरा होए के पहिली ही लाइन ल चालू कर दे गिस, जेखर ले वो वहीं करंट में चिपक के ओखर मौत हो गिस। ये कर्मी कॉन्ट्रेक्चुअल है, जो कॉन्ट्रैक्टर जो टेंडर लेते हैं, उसके द्वारा ये लोग कार्य करते हैं। ए घटना के बारे में देवभोग के थाना प्रभारी गौतम गावड़े ह बताइन कि ठेका मजदूर के मौत के मामला में जौन कोनो भी व्यक्ति दोषी पाए जाही, ओकर खिलाफ रिपोर्ट दर्ज करके कार्रवाई जरूर करे जाही। अभी इलेक्ट्रिक शॉक की सूचना मिली है, जिस मर्ग कायम करके जांच कर रहे हैं। जो पीएम रिपोर्ट और अग्रिम जांच के बाद जो भी दिशा निर्देश होगी उच्च अधिकारियों को, उसके हिसाब से कार्रवाई करेंगे। वैसे ये घटना आमतौर पे प्रदेश में कतकोन घांव हो चुके हे कि हाई वोल्टेज लाइन में ठेका मजदूर मन ल चढ़ाए जाथे, तो ओमन के सुरक्षा के ध्यान नहीं रखे जाए और थोड़े से गलती के सेती ओमन के जान चले जाथे। ये मामला में राज्य विद्युत मंडल ला ठेका मजदूर मन के भी सुरक्षा के बारे में विचार करे बर पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महासमुंद के एक ठन दुकान म होइस चोरी, आरोपी निकलिस दुकान के नौकर, ओकर तीर ले करीब 3 लाख रुपया घलो बरामद करे गे हे। महासमुंद जिला के पिथौरा म परन दिन एक व्यापारी के घर में होए चोरी के मामला के खुलासा पुलिस ह कर डले हे। ये मामला में थाना प्रभारी शिवानंद तिवारी ह बताइन कि एक व्यापारी अनुराग अग्रवाल के घर म ओखरे नौकर राहुल यादव ह चोरी कर ले रिहिस हे। ए ह 2,70,000 रुपए के चोरी करके फरार हो गे रिहिस हे। फिर संदेह के आधार में पूछताछ करे के बाद आरोपी ह अपन अपराध ला कबूल कर ले हवय। परिवार के साथ रायपुर शादी में गए हुए थे और रात में, देर रात जब लौटे 2 बजे करीब, तो देखे कि उनके घर का दरवाज़ा टूटा हुआ है और अंदर में अलमारी का ताला टूटा हुआ है। और जब परीक्षण किए तो उनके अलमारी से 2,70,000 की चोरी हो चुकी है। इस घटना की रिपोर्ट थाने में हुई। थाना प्रभारी शिवानंद तिवारी ने इस घटना के बारे में वरिष्ठ अधिकारियों को, एसपी साहब, एडिशनल एसपी साहब, उनको बताया, तो एसपी साहब के निर्देशन में तुरंत थाने की टीम गठित करके इसकी खोजबीन में लगाया गया और पतासाजी में ये ज्ञात हुआ कि उसी का नौकर राहुल यादव पर संदेह व्यक्त किया गया। उसको पूरी रात ढूंढ करके लाया और हिकमत अमली से पूछताछ करने पर उसने यह अपराध कबूल किया और पुलिस ने पूरी मसरूका 2,70,000 आरोपी राहुल यादव से जब्त कर ली है। पुलिस ह बताए हे कि ये मामला में उपयोग करे गे औजार अउ नकद राशि के संग-संग दूसर सामान ल घलो बरामद करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरतोरा में एक अजीबोगरीब घटना देखे ला मिलिस। एक झन युवक हा खुदे अपन ऊपर इंजेक्शन लगा के आत्महत्या कर लीस। पुलिस ह करत हावे जांच। रायपुर जिला के खरोरा थाना तहसील के खरतोरा गांव में एक 29 साल के युवक ह अपन हाथ में पोटेशियम क्लोराइड के इंजेक्शन लगा के आत्महत्या कर लीस हे। पुलिस ह बताए हे कि मृतक के नाम विनय वर्मा हे, जेकर उम्र 29 साल बताए गे हे। मृतक के तीर ले एक चिट्ठी भी बरामद करे गे हे, जेमा लिखे हे कि ओला अपन जीवन में काफी निराशा रिहिस हे, यही पाए के ओहा आत्महत्या करे के फैसला करिस हे। पुलिस ह मामला के जांच शुरू कर दे हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा के उदयपुर म शादी के प्रलोभन देके एक ठन लड़की ले करिन दुराचार। एकर शिकायत जब लड़की ह करिस हावे, त आरोपी ला करे हावे पुलिस ह गिरफ्तार। सरगुजा जिला के उदयपुर थाना क्षेत्र म एक युवती संग ओला शादी के भरोसा दिवा के दुराचरण करे के मामला में पुलिस ह आरोपी युवक ला गिरफ्तार कर ले हवय। ये कार्रवाई लड़की के शिकायत के आधार पर करे गे हे। ये मामला में पुलिस ह बताइस हे कि हनुमानगढ़ उदयपुर निवासी फूल कुमार प्रजापति ह उहां के एक स्थानीय लड़की साथ में सोशल मीडिया म दोस्ती करके ओला शादी के भरोसा दिवाए रिहिस हे। फेर लगातार भरोसा के बाद भी लड़की के साथ दुराचरण करिस अउ शादी नइ करिस। शादी ले इनकार करे के बाद लड़की ह ए आरोपी के खिलाफ रिपोर्ट दर्ज करा दिस। पुलिस ह शिकायत के आधार पे कार्रवाई करके आरोपी ला गिरफ्तार करके जेल भेज दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर, दुर्ग अउ राजनांदगांव म काली रात ले गिरत हावे पानी। संगे संग छत्तीसगढ़ के जम्मो जिला म छीटा छाटी बरसात होबे करत हे। अब किसान मन अपन शुरू कर दिस किसानी के तैयारी। बस्तर के बाद अब रायपुर, राजनांदगांव अउ दुर्ग म घलो मानसून के वर्षा शुरू हो गे हे। काली रात ले आज पूरा दिन भर रायपुर, दुर्ग, राजनांदगांव म बारिश होवत हे। एखर ले दिन के तापमान में बहुत कमी आए हे। मौसम वैज्ञानिक मन के कहना हे कि मानसून के वर्षा अभी अवइया 2-3 दिन तक के अउ जारी रही। एखर ले खेत खार के कामकाज घलो शुरू हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ए रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.